जी का पेट देखो। तो ठीक बा ली पेट में देख ली का भइल बेटे। ली देखी पेट में का भइल बे करी। हां कुछ बात बताबे ना हमनी कहनी ना तो देखी आंख फाड़ के देख ली। अब देखा तनी ना का चीज के दिक्कत बा। दिक्कत तो बा कौन चीज के दिक्कत बा। बानू लौकत है। अरे तो दिखाई खोल जाला जी खोल दे पूरा खोल दी हम मजाक बना के धैले बनी जा। ना ठीक बा रहे हम तो पसंद हमरा लड़के से जोन भी पूछे के बाटे। क्या नाम आता है? स्वीटी मोरिया। स्वीटी मोरिया तनी खड़ा हो खता काहे जी कोनो शक लागत काहे आपके? मतलब हाइट और देखे खातिर तनी खड़ा करावल जाला। तनी आगे चला दूर देखता काहे लंगल लूड़ बड़ी का कि हमन को तनी कि आगे वही चला तरी पाछे पीछे आवा वही तरीके से। ठीक है ए भैया तनी घूम जाए तरी तो बैठ भैया हाँ डांस करावा तनी मैंने का कुछ जी बात बुझाता हो। बात बुझाता है हां तो ठीक बात देख ही ना आइल बड़ो ना तो सही नहीं खे हमारा ना बुझाते। नहीं के बुझा तो देख लो तनी उठा बैठा के देखो लड़की अरे लड़किया के ठीक काज बात मैंने 4 आदमी 5 आदमी आइल बन जा तो हम तो मान ला देखा नहीं तने आई गोतिया दे दवन कहन कि हमारे लिए कुछ कहबे ना कि ना अपने का दो कलम देखा देख सुन के इहो कुछ तो देख पूछेन जाती नु ना तो ठीक कहत दर्द याद खा के बैठा के तनी तू हां तो तू कामवा कर दो हम उतना तो देख लेनी अब तू तो बाकी बड़ा दर्द याद हइया हवा अपन तू देख लो ए बुची ना बुची हां तनी उठा था तनी बैठा है खाली फिर उठा है खाली ठीक है बैठो। ये काम करो मैंने खाना वाना सब बना ले लू। हां खाना में का बना ले लू। पूरा चीज बना ले दाल भात सब्जी रोटी सब्जी नॉन वेज और वेज पूरा बना लेना। सब कुछ बना ले लू। हां बर्गर ऐसा खाना बना लेनी कि कबो आप लोग खइले ना हो खबजा। आ सिलाई मशीन चलावे लू। तनी सीखल बनी माने कितना दिन क्लास कइले बड़ी। खाली ब्लाउज सी आवेला। हां चलो ठीक बा भैया देख लो तो इनको के जन बोले के इनको से कुछ माने तू कहल तोहनी लोग पूछल हम जात तनी बैठा बैठा का भइलो ना हम जात तनी तू छोड़ काहे खिसी आ गेल देखो लो तोहनी लोग देखो अजी ई कौन बात भाई। आए आव है ने बुझाता कि एकरा कुछ कमी नजर आइल बा तब वही का दुकल बा ने बिना कमी के तो अजी कोनो बात बाटे कुछ भी कहे के बताए जे खो खखार के अपन कह दीजिए। अच्छा रुक जाइए तनी हमनियो कुछ तू एजे बैठ तनी हमनी का आपसी सलाह क के आवत जे ताला बजावले रह ठीक तनी सलाह क ली जा ठीक तब नु कहत रहनी है कि हम बाबूजी तू चल ते कहत रहन कि ना बाबूजी का जी हम ही चलत तनी बुझाए के ना सुझाए के आ जतरन लड़की देखे उठ बैठ चल हो गई लड़की के ई नइखे बुझात कि लड़की के पेट ऊंच लागता कहत तनी तो कहत रहन पूछ ल का जाने का पूछ ल बियाह करे के बा हमारा आ दिमाग खराब कइले बनल देख ल तू ही कर बियाह का हो गेल बबुआ हो का गइल अरे तो हाय उठ आइल बड़ा जे नाश्ता करे आ पूरी खाए तारा उठ के ना आवे के चाहत वही तो नहीं है कि मैंने का कुछ बात बा। तहरा भैया आज तो कबो कुछ बुझाइल बा कि ना तारा बुद्धि ना कबो तो होई कि ना होई तू हती चुकरा हमारा सामने अब तोहरे बुझाए ही लागल ना तू देखल ह कि लड़किया के पेट ऊंच लागता लड़किया के पेट ऊंच लागत रह हां तो तू बात सुनते नहीं खा तू झूठो के ओखनी के नाश्ता में चाय में भुलाइल बड़ हो ता आधा उम्र हमनी के ढल गेल तनी कौन देखो। पता है शादी करबनू तो तोहरे रखे के परिया ना तो चल के हमरा सामने कह कि पेट उठा के कपड़ा उठा के देखब जे पेट लड़की के तब हम करब ना तो हम ना करब शादी ठीक है बा उ तो अपन देखे के बात बा फिर से तन देख ले तनी तो चल आई बात तू ही कही हो हां तो के कही हमारा शादी करवावे के बाद में हमारा थोड़े रखे के बा तोरन रखे के बा देखो हां तो ठीक बा ली पेट में देख ली का भइल बाटे। ली देखी पेट में का भइल बे करी। हां कुछ बात बताबे ना हमनी कहनी ना तो देखी आंख फाड़ के देख ली। अब देखा तनी ना का चीज के दिक्कत बा। दिक्कत तो बा कौन चीज के दिक्कत बा। बानू लौकत है। अरे तो दिखाई खोल जाला जी खोल दे पूरा खोल दी हम मजाक बना के धैले बनी जा। ना ठीक बा रहे हम तो पतो रखला ही बनी रहे दे कहला जा गई जा जितना नहीं के बोलतनी उतना फायदा उठावतनी जा। देख लेंगे हमनी के ना पूरा खोलिए ना तब देख ना रहे दे देखी जा चली जब हम कार और सबके कहीं तब का भाई। अरे कुछ मन में हमनियों का सवाल उठ रहे के चलते ना ठीक नहीं हो जा इहे सब तो देखले जाला।
ना ते तर थोड़ी केहू कही कि नहीं माने लड़की के पेट देखे के बा माने कुछ बात रहे के चलते हमनी ओपन ही है लेके जाए जब 1 मिनट हो गया ना